संगवारी मन ला राम राम, जय जोहार। जिनगी म कभो कभो अइसन बेरा बखत आ जाथे के ओ बखत हर भारी गिनाल हो जाथे गा। ये कइसे बखत गुजर जाए, कइसे गुजर जाए, एक एक छीन छीन हर भारी लगे लागथे। अउ कुछ समझेच में नहीं आए कि ए बखत म हमन कइसे करी के का करी, है ना? वो कहावत है ना गा, दूबर के दू आषाढ़, एक आषाढ़ तो कटत नहीं है बपुरा ला, अउ ओतको मोसल दू आषाढ़ आगे, अउ सिर मुड़ाते ओला पड़ा, अभिच्चे अभी सिर का मुड़ाइच, ऊपर से ओला बरस गे, पाके गहूँ म करा गिर गे। भैया, ये विपद जेन आथे ना, ये अइसे नहीं आथे। देखा, अब का हे, भूकंप आगे, धरती हे डोल गे। अब त जिनगी भर गाढ़ा कमाई ले पसीना ओगरा ओगरा के, ओगरा ओगरा के एक ठो तय घर बनाए गा, है ना, कुरिया बनाए के, बड़का घर बनाए के, महल बनाए, जीवन में एक पइत बनाए सकथन, जीवन ले एके पइत बनाए सकथन। अउ भूकंप आथे, धरती डोलथे, अउ भर भर ले गिर जाथे। अउ ओहिच बखत कहूँ भारी कहूँ मूसलाधार वर्षा होगे, एकदम गरगर ले वर्षा होगे, भारी वर्षा होगे, त अब वो आदमी के तो मरे बिहान हे दादा, तो घर रहिस तेनो गए, भर भर ले गिर गे, ऊपर ले भारी वर्षा म चिखला मात गे, पानी भर गे, सब कति का करे, का करे, हैं? अउ कहूँ ओकर बाद कहूँ वो गर्रा आगे, हैं? अउ बवंडर आगे एकदम, आंधी, तूफान, बवंडर, त माटी, गोटी, का का, आँखी, कान म सब कति भर जाथे गा। अउ कहूँ वो समय कहूँ त अड़िया के खड़ा तो हो गए, या ले त मोर का कर लेबे, बवंडर, हैं? अउ त उखड़ के तो फेंका जाबे बाबू, हैं? हाँ, अउ कहूँ त तनिया के खड़ा हो गए, ये बरसा मोर कुछु नहीं बिगाड़ से, त ओ त उल्टा निमोनिया म मर जाबे, है ना? हाँ, अउ उसने को भूकंप आ गए हे, अउ घर के भीतरी तक कहिबे, "नहीं, मोर घरे में नहीं छोड़ के जाओ," हाँ, तो घर के नीचे में त दब के मर जाबे, हैं? ये बात ल ना गांठ बांध के समझ लेवा कि विपत्ति काल आथे, तो हमार बुध ह ना सट हो जाथे, हमार कुछ बचे नहीं, कुछ सोचे समझे के क्षमते नहीं जाए गा। हाँ, हाँ, कतको उपाय कर, सब बेकार, कतको सोचबे, सब बेकार, कुछु करे तो उल्टा पर जाथे। अब भाई, अब तलवार माढ़े हे गा, ओकर ऊपर तय गिरबे, तभो तही कटबे, अउ तलवार तोर ऊपर गिरही, तभो तहीच कटबे, है ना? दुनों कति ले घात तो अपनेच होइया हे। तो का करी? अइसना मौका म ना हमार वेद पुराण शास्त्र म हमार ज्ञानी सुजानी मन एक हमका बात कही गए हे कि भगवान कृष्ण हर कहिच अर्जुन ला कि तोर बुद्धि म कुछ समात नहीं है अर्जुन, तै कुछ समझ नहीं पात हस, तो एक ही चीज तै याद रख, तोर सब काम बन जाही। का? मम शरणम गच्छामि, तुम मेरे शरण में आ जाओ। अच्छा, अब वो कृष्ण के शरण कहाँ है, भगवान के शरण कहाँ है, ईश्वर के शरण कहाँ है, प्रकृति के शरण कहाँ है? अब तो ओकर गोड़ खोजबे गा, हैं? तै कहिबे कि ओकर मैं गोड़ ला पा जातेंव, ओकर चरण ला पखार लेतेंव, ओकर चरण ला धर लेतेंव, अउ कहिते कहिते मैं तो शरण म आ गए, मैं तो शरण म आ गए। तो भैया संगवारी होवा, जब कथे ना वहाँ ईश्वर ह कि मम शरणम गच्छामि, एकर मतलब ये हे गा कि तुम प्रकृति को समझो और अपने अंदर को झांको और शांत हो जाओ और मुझे समर्पित कर दो। जितना जीवन भर म तै सुख करे, मैं, मैं, मैं कहिके, उहू ला दे, है ना? अउ जतका झूठ लबारी मारे जीवन म, एती तेती करे, उहू ला सुरता करके भगवान का दे। अउ आज ले अब का करबे, तेनो भगवान ला बता दे। अउ भगवान कहाँ हे? तोरे भीतरी म बइठे हे का? हाँ, बाहर बाहर एती तेती घूमे नहीं पड़े, आँखी ला मूंद ले, हैं? अउ ओकर बाद तहाँ ओला भगवान का पुकार गा। तो भगवान बोलथे कि कोई भक्त मुझको यदि अंतर मन से पवित्र भावना से पुकारही, तो मैं ओहिच लंग दौड़ के आ जाहूँ कथे। ओला तोला खोजे बर नहीं हे कि ओ लंग मिलही, कि उहाँ मिलही, कि उहाँ मिलही, कहाँ मिलही। अरे अतका बड़ ब्रह्मांड भैया, वो कति घूमत होय, का घूमत होय, ते कहाँ कहाँ खोजबे, तोर कई जनम तो लग जाए पृथ्वी, ये नवग्रह म गा, हैं? कई जनम म तो तै उहाँ सूरज म नहीं पहुँचस गा। अब फिर कतका कन आकाश गंगा हे, फिर उहू म कतका बड़े ब्रह्मांड हे, हैं? ओमा नान कन किरवा से भी छोटे हमन मानुष जनमन देखथन, हाँ। तो करम ल ना सुग्घर बनाए बर जेन भी करथस दिन म भगवान का अर्पण कर दे के तहीच ह जानबे ददा, हमन तो अनजान आदमी हन, हम अज्ञानी हन। अउ ऐसे करके अपन भाव ल रख के ना करम ल जब करबे, तो वो करम ह सुकर्म हो जाए, है ना, वो करम ह अच्छा फल देहे फेर। त अब जेन गड्ढा के तो कर डारे हस भैया, वो पाटे ल पड़थे ना, हाँ, त अब वो गड्ढो भी पाटे ल पड़थे, अउ ओकर बाद कुछ नया भी करे ल पड़थे। त जब जीवन म न गा बवंडर आ जाए, तूफान आ जाए, अउ ये भूकंप कस आ जाए, पूरा घर भरभर ले गिर जाए, जब हमर खोपड़ी काम ना करे, जब हमर सांस लेहे के जब फुर्सत न रहे, अब चारों तरफ से घिर गए, अंधियार हो गए, अंधियार हो गए, त एती तेती हाथ पैर ला मत मार बाबू, एती तेती हाथ पैर ला मत कर गा, एला करबे ओला करबे त उल्टा गिरबे भदाक ले, अउ ओकर बाद तहां टंगरियो टूट जाए, हावय तेनो नइ बांचे है। त चुपे काल बैठ जा अउ चिंतन ला कर, गुण मनन ला कर के जिनगी म का पाए, का करे, ये कोन ए जिनगी, ये हमर आत्मा का ए, फिर ये हमका मानुष जनम काहे देहे हे, हम पशु काहे नइ बने हन, पक्षी काहे नइ बने हन, किड़वा मकोड़वा काहे नइ बने हन, ये घास फूस काहे नइ बने हन, हम मानुष जनम भी काहे आ गए हन, अब आए हन तो हमार कुछ काम देख भगवान ला भेजे हे का? जैसे हमन लइका मन ला कुछ भेजथन कोनो गाँव, तो कुछ काम धरे भेजथन गा कि जा बाबू, तैं होशियार हस गा, त तैं फलाना शहर जा, लेके फलाना आ जाबे, या फलाना जगह यज्ञ हवन होथे, जेमा तेमा जा तैं कर लेबे, त तोर सुजान बाबू जा तैं ऐसे कर लेबे, त सुजान मन ला सब ला उसने कुछ काम धरा के भेजत हे गा। त भगवानो हमन ला ना मनखे मन भेजिस हे, बड़ा विशेषता हे हमार शरीर म गा, हमार बड़ गुण हे। त वो न अतका कन जेन गुण का भर के भेजे हे, त एकर पीछे कुछ काम दे के भेजे हे। ऐसे मोफत में नहीं भेजे हे गा, ये मोफत में शरीर नहीं मिल जाए है, फ्री में नो है, फ्री फंड के नो है, सरकार के योजना नो है, ओकला कोई वोट सोट नहीं चाहिए ओला, है ना। हमका ये धरती में हमार जेन मन के आत्मा हे, आत्मा जेन हे, ओला अउ शक्तिशाली बनाए बर, अउ पावरफुल बनाए बर, अउ शानदार बनाए बर, अउ बढ़िया बनाए बर कुछ हमला काम दे के भेजे रथे, है ना। तो वो काम ला हमन सुमरी, अउ सुमर के बाद हमार बस के बात तो नहीं है ये हवा गर्रा, ये बड़ोरा, अउ ये भूकंप, सब ला, अउ एक के संग हमन झेल डाई कह के नहीं झेल सकन बाबू, नहीं झेल सकन गा, तो भगवान के शरण में चले जाई अउ कहन कि हम तोर शरण में आए हन भगवान, अब तही हमला रास्ता देखाव, तो कोनो न कोनो रास्ता देखाथे, है ना। हताश होए के बात नहीं है, निराश होए के बात नहीं है। हाँ, पीरा तो हे भाई, हताशा तो आथे भाई, निराशा तो आथे भाई, पर का करबे? त उसने सोचत रहबे त तो दुख ले नहीं उबरन ना। हाँ, तो एक नया रास्ता ला धर ले कि भगवान के सुमिरन करके जेन काम तोला दिखत हो, काम ला सुमरन करते करते करत रहो। हर काम में भगवान के सुमरन बने रहे, तोर सांस में भगवान के सुमरन बने रहे, तोर अंदर के रग रग में भगवान के सुमरन बने रहे, तोर ना खून के एक एक बूंद में भगवान के सुमरन बने रहे, शरीर के ना रुआ रुआ में भगवान के सुमरन बने रहे, आँखी के मिलकी तक में भगवान के सुमरन बने रहे। और जेन दिन भगवान के सुमिरन ला करत करत कुछु जब करम ल करबे ना, तो भगवान छाहा देके तोका आ जाहे, अपन आंचल फैला लेहे, और तोर कतको ते दुख पीरा में रेबे ना, तब वो आके वह एक सहारा देहे, आसरा देहे, और तोर जिंदगी ला सुघर बना देहे, है ना। हाँ, तो भैया, आज के बाद ना दुख आए कि सुख आए, कि अगोरत मत रहिहा कि दुख आए तहे हम भगवान के नाम ले लेबो कहिके। अब अइसने अगोरत रहिहा तो बड़ा मुसीबत के बात हे गा। तो सुख रहे कि दुख रहे, भगवान के सुमिरन करके ना अपन जीवन के चार पहर ला काटा भैया। और जय जय राम गा, जय जोहार भाई, जय राम।